नाज़रीन, माह सियाम रहमतुन बरकतुन वारो महीनो वो जेकी आहे उन जो पहिरियों अशरो पंहिंजे पुॼाणी ते पहुतो आहे ऐं ॿियो अशरो जेका शुरू थी चुको आहे। पर जेकी आहे त इलाइक़े सतह ते जेकी आहे त महांगाई में तमामु घणी जेकी आहे तेज़ी अची वई आहे। आम वापे जा जेके शयूं आहिनि उन्हनि जा अघ आसमान सां ॻाल्हियूं करे रहिया आहिनि। गढ़ी असन ऐं भर पासे में को बि रेट लिस्ट कोन्हे, कंहिं बि रेट लिस्ट ते अमल न पियो करायो वञे। इन हवाले सां हितां जे मिसकिन मारूड़नि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं, हितां जे शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उहे इन महांगाई खे कीअं था ॾिसनि। ग़रीबनि खे त ख़बर ई न छा आहे छा न आहे। हिन वक़्तु जेको बि सामान वठूं था, जेके वातूं कढनि था पिया, बाबा रिआयत कयो, बाबा रिआयत कोन्हे, महांगाई आहे। रेज़की सामान वठि उन में वरी 5 रुपया अञा ज़्यादा आहे, जे ॿधो वठि उन में वरी 10 रुपया ज़्यादा आहे। छो जो ग़रीबनि खे ख़बर कोन्हे त रेट कीअं थो हले कीअं नथो हले। रेट जो ख़बर सिर्फ़ु और सिर्फ़ु बसि दुकानदारनि खे आहिनि जेको बिल पंहिंजे खीसे में रखी था छॾनि, पोइ पंहिंजे ई हिसाब सां 10 रुपया पघो बि रखंदो, 5 रुपया पघो बि रखंदो। छो जो रेट लिस्ट आहे ई कोन, ग़रीब आधार में आहे। ग़रीब तबिको हिन वक़्तु सफ़ा आधार में आहे। बराए महिरबानी मुख़्तियार कार साहब या ॿियो को अमलदार जेके बि तव्हां आहियो, बराए महिरबानी विज़िट कयो। तव्हां खाओ था, पियो था पिया, आवाम जा तव्हां ख़ादिम आहियो, आवाम जा ग़ुलाम आहियो। असां तव्हांखे ग़ुलाम त नथा चऊं, ख़ादिम नथा चऊं, पर बराए महिरबानी कुझु न कुझु आवाम ते रहम कयो, कुझु लिस्ट वठो। ॾिसो, महांगाई उरूज ते आहे। हिते दुकानदारनि वटि, किराना दुकाननि जा सब्ज़ी वारा जेके आहिनि उन मंडी वारनि वटि उन वटि न रेट आहे न लिस्ट आहे न छा। ग़रीब आवाम खे जेको आहिनि ॿिन्ही हथनि सां फुरण लॻा आहिनि। ऐं खंडु आहे, गेहु आहे, चांवर आहे, दाल आहे, महांगाई उरूज ते आहे। ऐं उनखां अलावा जेके सब्ज़ी जी ॻाल्हि कजे, भिंडी आहे, बटालू आहे, टमाटा आहे, जेके आहिनि बटालू जेको आहे न 20 रुपए किलो वारो 80 रुपए किलो हले थो पियो। जेको टमाटर आहे जेको 40 रुपए किलो वारो उहो 160 रुपए 180 रुपए किलो हले थो पियो। महांगाई उरूज ते आहे। हिते जेके न इंतिज़ामिया आयो आहे, न इंतिज़ामी नोटिस वरितो आहे। असां मुतालबो कयूं था मुख़्तियार कार ठुल खां, DC जेकाबाद खां, त इन ते महांगाई ते कंट्रोल कयो वञे। रोज़मर्रा जी जेको शयूं हलंदा आहिनि उन ते जेको आहे न गवर्नमेंट जा टैक्स ज़्यादा आहिनि। यूटिलिटी स्टोर में बि उन माण्हुनि खे सौदो मिलनि था जेको मनपसंदि आहे न वॾेरनि जी उन्हनि जे चवण ते ॾियनि था। ग़रीब खे को रिलीफ नथा ॾियनि। खंडु आहे, चांहि या गेहु आइटम जे कहिड़े रेट सां हलनि था। सब्ज़ी वारा ॾिसे थो जेको आहे न किराए जी हालति में, इन पनियुनि जे ख़र्चनि में, ऐं दुकाननि जी मसवाड़नि जी में, अहिड़े हिसाब सां हर बोझ जेको आहे वञी आवाम रोज़ जेको आवाम कमाए खाए थो उन जी जेको आहे न घर में वञी पए थो। गवर्नमेंट को बि अपा नथो वठे। जेको आहे रमज़ान शरीफ़ जो महीनो आहे, ॾहों रमज़ान हले थो। इन जे लाइ गुज़ारिश आहे मूंखे गवर्नमेंट खे, सिंध जी वज़ीर आला खे और AC DC खे जेको आहे न ग़रीब जे लाइ को बि जेको आहे रिलीफ ॾे। हिन टाइम ताईं ग़रीब खे को बि रिलीफ न ॾे। छा रोदो रखनि, छा रोदो इफ़्तियारी करनि, छा उनजो रोज़ेदारनि जी ख़िदमत करनि, असांखे त ॻाल्हि सम्झ में नथो अचे कहिड़ो हुकूमत हले थो। गवर्नमेंट छा पियो करे आवाम जे लाइ। ही महांगाई एतिरी थी वई आहे कनि था ई न आहे। ग़रीब माण्हू रोज़ी 40 रुपए जी इस्त्री कयूं था त सॼो ॾींहुं 200 रुपया कमायूं था त 500 रुपए जो ख़र्च थी थो वञे। असांजो गुज़ारो सभिनि जो कोन थो थिए। असां इहो ई चवणु चाहियूं था त जेके बि मंडी वारा आहिनि या किराना वारा आहिनि या दवाउनि वारा आहिनि या फ्रूट वारा आहिनि या सब्ज़ी वारा आहिनि, जेके बि आहिनि हिक खां ॿीण ते असांखे शइ मिले थो। छाजे करे? जी बिल्कुलु नाज़रीन, त हितां जे शहर वासियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त माह सियाम अचणु शर्त ई जेकी आहे त हितां जा मुनाफ़िक़ोर जेके वापारी आहिनि उहे सरगर्म थी विया आहिनि। करियाना जा दुकान हुजनि या जेके आहे सब्ज़ी ऐं फ्रूट जा दुकान हुजनि, हिते जेकी आहे त कंहिं बि क़िस्म जो को रेट लिस्ट हिननि वटि मौजूदु कोन्हे। ऐं न ई जेकी आहे त को इंतिज़ामी अमलदार हिननि वटि को रेट लिस्ट पहुचाइण या उन्हनि ते जेको आहे त अमल दरामद लाइ पहुतो आहे। जंहिं सबबु हितां जा जेके मिसकिन माण्हू आहिनि, जेके रोज़ाइत आहिनि, उहे ॿिन्ही हथनि सां लुटिजी रहिया आहिनि। हिननि असिस्टेंट कमिश्नर ठुल, मुख़्तियार कार ठुल समेत DC जेकाबाद समेत वस वारनि अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी गढ़ी असन ऐं भर पासे में जेके आहे त रेट लिस्टनि ते अमल करायो वञे। कैमरा टीम सां गॾु अब्दुल गनी खोसो, जेकब न्यूज़, गढ़ी असन।